नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे फैज़गंज में ख़बर ॾींदा हलूं त फैज़गंज में अताई डॉक्टरनि ते ज़ाब्तो अची न सघियो। इन हवाले खां वधीक तफ़सील ॿुधाए रहियो आहे शाहिद चांग पंहिंजी रिपोर्ट में। फैज़गंज तालुके जे मुख़्तलिफ़ शहरनि कोटडालू, भंगू भेण, अकरी चौदगी, ज़फ़राबाद ऐं ॿियनि शहरनि में अताई डॉक्टरनि ते ज़ाब्तो न अची सघियो। अताई डॉक्टर सरेआम क्लिनिकूं खोले इंसानी जानियुनि सां खेॾे रहिया आहिनि। हुकूमत पारां इस्पतालूं बंदि कराइण जूं ॻाल्हियूं फ़क़ति टीवी चैनलनि ऐं अख़बारनि में पढ़ण लाइ मिलनि थियूं। फैज़गंज जे समूरी इंतिज़ामिया सिंध हाई कोर्ट जो हुकुम थोॾे छॾियो आहे। हेल्थ केयर कमीशन ऐं मक़ामी ऑफिसरनि पारां रिश्वत एवज़ कासाई बणियल अताई डॉक्टरनि खे खुली छूट ॾेई छॾी आहे। शहरनि पारां केतिरा ई भेरा एहतजाज करण बावजूदि आला अमलदारनि जे कननि ते जूं बि न चुरी। फैज़गंज वासियुनि मुतालबो कयो आहे त अताई डॉक्टरनि ख़िलाफ़ फौरी कार्रवाई करे अवाम मां बेचैनी ख़तमु कई वञे। शाहिद चांग, अवामी न्यूज़, फैज़गंज। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो